प्रणाम बहुत सबे के आ गए बने एगो और वीडियो लेके। इंडिया और इंग्लैंड के जो ओडीआई मैच चल रहा बा आ दूसरका मैच है। पहिलका मैच रहुआ सब देखले होखे, जैसे तैसे तो पहिलका मैच इंडिया जीत गई हवे। आ दूसरका मैच है, दूसरका मैच में एगो पारी अभी ले खत्म हो गई बावे। इंडिया पहला टॉस जीतलस या और जौना हिसाब से मने खेला चालू भइल हवे, लागत रहा कि आज रन 300 के पार जाए, लेकिन अफसोस के साथ ही कहे के पड़त हवे कि अभी मैंने पहिलका पारी खत्म भइल बावे और सब जना ढेर हो गई बलो 233 रन पर। मतलब 233 रन उम्मीद ना रहा हवे, लेकिन 233 पर सब जना ढेर हो गई बावे लो। 178 पे 3 गो विकेट गिर गई रहा, लेकिन आदमी के यह उम्मीद रहा, ऑडियंस के यह उम्मीद रहा है कि अभी भी विराट कोहली मैदान पर बाड़न, और जब तक विराट कोहली मैदान पर बाड़न तब तक कोनो बात नहीं खे। 300 का 350 रन हो सकेला, लेकिन कहल ना जला कि जौन आदमी सोचेला वो सोचला से ना होला। माने 178 पर विराट कोहली के विकेट डाउन माने गिर गए। अब का कल जाओ, लेकिन उम्मीद अभी भी रहा कि कोनो बात ना, अभी भी खिलाड़ी अभी भी टीम बाड़न। 350 ना तो 300 मैच मतलब रन तो जा सकता है, मैंने 350 के जगह 300 भी जाता तो मैंने बहुत बढ़िया रन कहल जाला, रन रेट कहल जाला। लेकिन देखते देखते मैंने कहल ना जाला कि 55 से 56 रन में धड़ाधड़ 6 विकेट गिर गए। 6 विकेट गिर गए मानी कि ऐसे कि जैसे कहल ना जल कि एक दूसरे के बोलत रहन भैया रउआ चली तो हम आवत नहीं। एक जना ड्रेसिंग रूम में पहुँचत नहीं खन तो दूसरा जना मैदान से आउट होकर बाहर पहुँच जाता रहन। ये देखला के बाद मैंने कहल ना जला कि जौना हिसाब से T20 मैच हारा रहा इंडिया, जौना शर्मनाक तरीका से T20 इंडिया मैच हारा रहा, ये लोग के देखला के बाद यह लागत रहा कि लोग आके कुछ होकर हिसाब कर पाई। लेकिन अब बुझाते कि ओकर हिसाब पूरा ना हो पाई, काहे से कि इंडिया के एगो पारी खत्म हो गई बावे और अभी तक जो 300 के उम्मीद रहा लवे 300 रन का 250 भी रन इंडिया ना कर पैला सवे। मात्र 233 रन पर पूरा इंडिया के टीम ऑल आउट हो गई बावे। तो कहल ना जला कि छोटे मियाँ तो छोटे मियाँ, बड़े मियाँ भी सुभान अल्लाह। 233 के रन देख के, टारगेट देख के अब उम्मीद नहीं है कि इंडिया जीती, लेकिन कहल ना जल कि कोनो चमत्कारे हो तबे इंडिया जीत पाई। और कुछ लोग सोशल मीडिया पर रोहित शर्मा और विराट कोहली के फैन लोग अभी से ही माहौल बनावत रन कि इनका के 2027 के वर्ल्ड कप में फाइनल कर दिया जाओ। लेकिन कहल ना जला कि पिछला 4-5 मैच ओडीआई देख के लोग इंग्लैंड में, मतलब रोहित शर्मा 5 मैच में 130 रन बनौले बड़न, और विराट कोहली 4 मैच में 104 रन बनौले बड़न। ये रन देख के मैंने यह कहल जाए कि 25 के रन रेट बावे, 25 के एवरेज बा। 25 के एवरेज के साथ ये लोग का अभी से फाइनल कर दल जाओ 2027 के वर्ल्ड कप में, का सही बा। ओकर बाद दूसर का बात ये बावे कि इनकर मतलब विराट कोहली के 39 साल उम्र हो जाए और रोहित शर्मा के 41 साल उम्र हो जाए। ये उम्र में सही रही। इन दोनों जना के ऊपर एगो डिटेल्स वीडियो लेके आए, पिछला 5-7 साल अबे हम ये लोग का कैले बा, ये लोग के का परफॉर्म रहल बावे। ठीक बा, जब तक हमरा के दी विदाई और जल्दी मिले में एगो फिर नया वीडियो के साथ।